नमस्कार, हांव नितीन फळदेसाई, गोवा. आम्ही आत्ता दिल्ली जंतर मंतर हांगा आसात. आम्ही भारत बचाव आंदोलन जे चाललेले 8 तारखेक आयच्या दिसा हे आम्ही गोंयसून जवळजवळ 125 कार्यकर्ते भारत बचाव आंदोलनाक सामील जावपाक हांगा जंतर मंतर आज सकाळी पावल्ले आसात. तुमकां दिसता आसतलें आत्ता हे आंदोलन जे आसा ते चालू आसा. अनेक वक्ते जे आसा त्यांचे भाशण जे आसा ते चालू आसा. सद्या हे आंदोलन जे आसा त्या आंदोलन ब्रिटीश राज्यान किंवा ब्रिटीश काळीन जे कायदे तयार केल्ले ते कायदे जे आसात ते रद्द करचे अशा प्रकारची मागणी घेऊन हे आंदोलन जे आसा हे पूर्ण देशभरचे कार्यकर्ते जे आसा ते आयज हांगा जंतर मंतर हांगा दिल्ली हांगा जमा जाल्ले आसात. आम्ही सुद्धा गोवा से आए मेरे सभी साथियों का बहुत धन्यवाद. आप लोग आए हो इस बार गोवा से दिल्ली, अब हम दिल्ली से गोवा आएंगे. प्रीत सिंग जे आसात जे ह्या आंदोलनाचे संयोजक जे आसा हे आमच्या बरोबर आत्ता हांगा हजर आसात. त्यांच्या बरोबरच आणि त्यांच्या सगळ्या पुढाकारान हे जे सगळे आंदोलन जे आसा ते पुढे वचपाचें आसा. हे आंदोलन म्हणजे आयज एका दिसाचें आंदोलन नसून हे येणाऱ्या पुढच्या काळात जोपर्यंत हे इंग्रजी कायदे जे आसा ते रद्द जायना तोपर्यंत हे आंदोलन जे आसा ते चलपाचें आसा. आयज जे प्राथमिक स्वरूपान हांगासर दिल्ली जंतर मंतर हांगा हे आंदोलन जाल्लें आसा आणि ह्याच्या पुढच्या काळात कदाचित सगळ्या राज्यामध्ये अशा प्रकारची जागृती जावन महत्त्वाचे 5 असे कायदे जे आसा ते बेगिनात बेगीन सरकारान लागू करचे आणि येणारे हिंदू नववर्ष ह्याच्या पयलीं हिंदू नववर्षाचे हे जे आसा त्याच्या पयलीं हे कायदे जे आसा ते पारीत करचे सरकारान. अशा प्रकारची मागणी घेऊन आम्ही गोंयच्यान 125 सुमार कार्यकर्ते या आंदोलनात सामील जाल्ले आसा.